तो हेलो संगवारी हो, कैसे हो? मोर नाम है राज और आप मन देखे के चालू कर चुके हो सीजी राज ब्लॉग। तो अभी यहाँ मैं लगभग टाइम होए अभी 5:30, 6 के होए हे और बहुत दिन से मतलब ये बोलत हे कि रायपुर जब से लाए तब से हमन ला घुमाए नहीं ले जास, कहीं घुमाए नहीं ले जास मोला करके। तो मैं सोचत हूँ कि आज संडे के दिन हरे तो मैं एला कहीं घुमाए ले जात हूँ। तो बने रहो वीडियो में और आप मन ला दिखाबो कि कहाँ जाने वाला हन। अभी नहीं बताऊँ, लास्ट में बताऊँ कि कहाँ जाने वाला हन। ये दादा, ये दीदी। कौन है? कौन है? कौन है? कौन है? नहीं चिन्हस का मोला? कैसे? हाँ। तो संगवारी हो, जैसे कि मैं बताए रहा हूँ कि कहीं घुमाए ले जात हूँ एला करके, तो मैं एला लाए रहा हूँ हमर भांचा के यहाँ। ये हरे मोर भांचा, एकर का नाम है नोनी? क्रिस। एकर नाम है क्रिस। और एती देख, एती देख, एती देख। ये हरे मोर बहन सीमा और ये हरे मोर बहनी दमान, एकर नाम है कपिल। तो घुमाए बर यहीं लाए हूँ मैं, हाँ। एती अपन मामी तीर पवा है, देखे, देख, कैसे देखत हे अपन मामी ला। ओती देख, ओती। पहचान नहीं पात हे। उहू, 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 उहू। फिर बिगाड़ देथे कि कोखा घर नहीं देही। ओए, ओती देख, ओती, ओती। इधर देखो, इधर। तोला देखत हो। ये अपन मामी ल देखत हे, कोन आगे? इसे हाँ का? पता है संगवारी, एती बर ना मोर बहन बनात हे मछली, एला तले हे दे, और ये वाला तलाए नहीं, और ये हरे मसाला वगैरह, और देख तला हे दे। एखर ये डेढ़हत्थिन हे संगवारी हो, इसी से चलथे एखर कोचके वाला। अउ इहू हरे डेढ़हत्थिन। लेकिन मैं जेवनी हाथ जेवनी हाथ से मतलब खाना पीना वगैरह करथे और काम वगैरह जो रहिथे ना, तेन डेरी हाथ से करथे, जैसे मांजना धोना वगैरह हे तेन ला। और एती बर तो ये कौन? हाय बोलो इधर, हेलो मामा लोग बोलो, तू बोलना, बोल मामा। ये चाचा, हेलो बोल दे। ए। हेलो। हेलो। हाँ। सिद्धू। अउ तोर का नाम हे? क्रिश। उड़ाए वाला क्रिश, धुन मड़ियाए वाला क्रिश? मड़ियाए वाला। या। तो संगवारी हो, हमन ला एदे खाना परोस चुके हे। मछली साग बना हे अउ का बना हे? रोटी, और ये मेर दे नमक, और मोला भी दे दे मछली साग और रोटी। तो हमन खाना खाथन, ओकर बाद मिलबो खाना खाए के बाद, ठीक है संगवारी हो? जब तक हमन खाना खाथन तब तक के लिए बाय। अपन मन जाथन घर, इथे का नोनी गिरा। ले। त अपन मन जाथन घर, अब मिलबो घर में जाके, ठीक है। अपन भांचा भी जागत हो दे। ही, जुगरू। पैसा मुंह में लेगा तो। पैसा मुंह में धरे हे। पैसा लोग का झटका था ओकर मम्मी। ओ, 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 ओ। ये दे, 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 ये दे, दे। पैसा है, दे, मामा के पैसा है, दे। हाँ, मामा के पैसा है, मामा के। देखिए, बहुत, बहुत, बहुत। आजकल के लइका मन गया संगवारी हो। अब पैसा धरा नहीं तो। हमन पहुंच चुके हैं संगवारी हो घर, और रास्ते में बहुत ही ज़्यादा ठंड रहिसे, तो एकर बर एक ठो स्वेटर लेने वाला, पहने तेन वाला। और हाँ, अगर हमर वीडियो में नया हो तो हमर चैनल सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो और कमेंट में बताओ कि हमन ब्लॉग सही तरीका से बनाथन कि नहीं। काबर कि संगवारी, आप मन के बहुत ज़्यादा हमन ला सपोर्ट के ज़रूरत है और आप मन के सपोर्ट चाहिए ताकि हमन आगे बढ़ सकन। और तैं कुछ कहना चाहत हस? हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो। हमर चैनल सब्सक्राइब कर दो और जय जोहार, जय छत्तीसगढ़।